छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव बरबसपुर के आखिरी छोर म एक टूटा-फूटा घर रहिस। ओ घर म सुखमती दाई अकेल्ला रहत रहिस। उमर करीब 60 साल। न कोनो बेटा, न बेटी, न घर म कोनो अपन। गांव के लइका मन जब ओकर घर के सामने ले गुजरत, त एक दूसरे ला डरावत कहिथें, "चुप रह, सुखमती टोनही तोला पकड़ लिही।" सुखमती दाई सब सुनत रहिस, फेर कभू कोनो ला कुछु नइ कहिस। बस अपन दरवाजा बंद करके चुपचाप बइठ जाथिस। एक दिन गांव के छोट लइका छोटू खेलत-खेलत सुखमती दाई के आंगन म पहुंच गे। दाई ह ओला देख के मुस्कुराइस। "आ बेटा, डर मत, का खाबे?" छोटू कुछु नइ बोलिस। दाई ह अपन घर ले गुड़ के एक टुकड़ा निकाल के ओकर हाथ म धर दिस। छोटू धीरे से पूछिस, "दाई, तंय सच म टोनही हस?" सुखमती दाई कुछ पल चुप रहिस, फेर मुस्कुरा के कहिस, "अगर मंय टोनही रहितेंव, त तोला गुड़ काबर देतेंव बेटा?" छोटू हंस पड़िस। ओ दिन ले छोटू रोज दाई के घर जाए लगिस। धीरे-धीरे सुखमती दाई ओकर बर दाई जइसने बन गे। एक दिन छोटू दाई ले पूछिस, "दाई, तंय अकेल्ला काबर रहिथस?" सुखमती दाई के आंख म पानी आ गे। ओ कहिस, "मोर घलो एक बेटा रहिस, तोर जइसने। कहाँ हे?" दाई कुछ देर चुप रहिस, फेर धीमे ले कहिस, "बहुत दूर चल गे, अब कभू वापस नइ आही।" छोटू ओ बात समझ नइ पाइस, लेकिन दाई के आंख के आंसू जरूर देखिस। कुछ दिन बाद गांव म एक के बाद एक अजीब घटना होए लगिस। रात म कोनो के दरवाजा अपने आप खुल जाथे। कभू कोनो घर के बाहर अजीब पदचिन्ह मिलथे। अउ अमावस के रात बरगद के पेड़ के पास ले एक बच्चा के रोवई सुनाई देथे। गांव वाले मन फेर सुखमती दाई के ऊपर शक करिन। ये सब ओही टोनही के करतूत आय। एक रात छोटू घर ले गायब हो गे। गांव म हड़कंप मच गे। सब लोग जंगल, खेत अउ तालाब के तरफ खोजे लगिन। किसी के ध्यान सुखमती दाई के घर तरफ नइ गे। लेकिन आधी रात के बाद सुखमती दाई छोटू ला गोदी म उठा के गांव के तरफ आवत दिखिस। छोटू बेहोश रहिस। दाई खुद घायल रहिस। ओकर हाथ ले खून निकलत रहिस। गांव वाले दौड़ के छोटू ला ओकर गोद ले ले लीन। किसी ने दाई से पूछिस, "तंय छोटू ला कहाँ ले गे रहेस?" सुखमती दाई कांपत आवाज म कहिस, "मंय नइ ले गे रहेंव। मंय तो ओला बचाए रहेंव।" दाई बताइस कि छोटू जंगल के पास खेलत-खेलत एक पुराने कुआं म गिर गे रहिस। उसे बचाने के चक्कर म दाई खुद कुआं म उतर गे रहिस। लेकिन छोटू ला बाहर निकालते समय दाई ला एक अजीब चीज दिखाई दिस। कुआं के अंधेरा म एक औरत खड़े रहिस। उसका चेहरा दिखाई नइ देत रहिस। वो धीरे-धीरे दाई के तरफ देख के कहिस, "तंय मोर बच्चा ला काबर बचाइस?" दाई डरिस नइ। ओ कहिस, "काबर कि मंय घलो एक माँ हंव।" अचानक वो परछाई गायब हो गे। सुखमती दाई छोटू ला लेकर गांव वापस आ गे। सुबह छोटू होश म आइस। ओ सबसे पहिली बात कहिस, "सुखमती दाई टोनही नइ आय। वो मोर जान बचाइस।" गांव म सन्नाटा छा गे। जिन मनखे मन सालों ले दाई ला टोनही कहत रहिन, वो मन ओकर सामने नजर तक नइ उठा पाइन। उस दिन गांव के सरपंच सुखमती दाई के घर गे। ओकर हाथ जोड़ के कहिस, "दाई, हमन गलती कर देन।" सुखमती दाई कुछु नइ कहिस। बस छोटू ला अपन पास बैठा के ओकर सिर म हाथ फेरत रहिस। कुछ महीना बाद सुखमती दाई चल बसिस। गांव वाले मन पहली बार ओकर अंतिम संस्कार पूरा सम्मान के साथ करिन। लेकिन आज घलो बरबसपुर के लोग कहिथें कि अमावस के रात अगर कोनो बच्चा जंगल के रास्ता म भटक जाथे, त एक बूढ़ी औरत लालटेन लेकर ओकर हाथ पकड़ लेथे अउ कहिथे, "डर मत बेटा, मंय हंव न।" लोग कहिथें, "वो सुखमती दाई आय, टोनही नहीं।"